करिए चाहे उम्मीदवार दी, लेकिन अभी रौरा सांसद जौन बक्सर के बानी अश्विनी चौबे जी, उनकरा बारे में रौरा बहुत सारा बात एगो इंटरव्यू में बोलले बानी। का लागता कि रौरा पंचायत क्षेत्र में चौबे जी जौन बानी सांसद चौबे जी रौरा पंचायत में दिखले नहीं ना इसको ना ना सही बोला एकदम सही बोलता नहीं रहो तो रहो आई हम तो देखलो हम गराथा गाई घाट मुख्य सड़क जौन घरी बहुत काफी चल रहल बिया बलियो से आदमी आवत है और वो राई पे देखम तो माने ठेहुन भर पानी लागल बा देखनी पुछरी जौन राउर मंदिर बाटे नदी बहतिया वही जा उनका ओनी तो उतरी उनका ना लोकल आखी से जब रौरा चौबे जी को विरोध करतानी जौन व्यक्ति 10 बरिस से बक्सर जिला के सांसद बानी काम चलावतानी तो खुल के रौरा केकरा के सपोर्ट करतानी खुल के कहत नहीं कि कि अब तो ई बक्सर के जनता बिया बक्सर के जनता जवन चाही तवन होई अगर बक्सर के जनता के विकास चाही तो चौबे जी का वोट ना लोग दिए से कि बहुत सारा लोग के हम सुनतानी हम क्षेत्र में घुमत नहीं लोग के जी नमस्कार प्रणाम दोस्तों। अभी हम पहुंच गए बानी ग्राम विकास फाउंडेशन के राष्ट्रीय अध्यक्ष टीसू जी के यहाँ और टीसू जी के एगो बयान सुननी है कि हमने के माननीय बक्सर के सांसद जी के बारे में बहुत सारा बात कैले बड़े। तो आज पॉलिटिक्स से ही लेके टीसू जी से बहुत सारा चर्चा हुई। कैसन मान टीसू जी स्वागत बा। जितना भी दर्शक देख रहा बा सबके स्वागत बा। अपन बताई कि राबा कैसन बानी। ठीक बानी, लेकिन हम एगो इंटरव्यू और देखनी है कि हमनी के सांसद जी जौन बक्सर के बानी वहाँ के बारे में बहुत सारा बात बोलतानी। का करम वैसन करम तो बोले के पड़ी ठीक न। रौरा अभी फाउंडेशन चलावतानी तो ये फाउंडेशन के माने मेंबरशिप लेके बक्सर जिला में का माहौल बा? माहौल तो हमनी के इहे बा कि बहुत लोग से बातचीत हो रहा बा। बहुत ज़्यादा हमनी के मतलब कि ऑफर भी आ रहा बा, लेकिन ऑफर आइला से ना हो जाए। जैसे कि कौनो हमनी के राजनीतिक दल ना हो जा, हमनी के सामाजिक व्यक्ति हो जा। हमनी के ऑफर से ना होला, हमनी के काम से होला। ऑफर भले हमारा के कतनो आवे, लेकिन हमारा ई देखे के बा कि केकर समर्थन करम त आगे चल के हमारा काम करी। झंडा वो करे उठावे के चाहिए जे हमार फोन उठाओ। जे आज हमार समर्थक के फोन ना उठाई, काल गइले ओकरा के हम रुपया खातिर समर्थन कर दी तो निमन बात नहीं के। काल गइले उ हमारे एगो काम ना करी तो जे हमारा संगे बा सेहू हमारा के दूगो गाड़ी दी। तो वैसन आदमी के समर्थन ना कल जाला, लेकिन बहुत जल्दी विचार कर लीजिए से कि लास्ट चरण में चुनाव हमनी की हैं। तो का माने एकर मुद्दा का बनत रौरा? कौन पार्टी लड़ावता नहीं कि कैसे? देखी बातचीत तो हमनी के कोनो पार्टी से भी हो रहल बा तो कोनो उम्मीदवार से भी हो रहल बा। अब देखी मतलब कि निर्णय हमनी के 15 अप्रैल तक कर देम जा कि या तो संगठन हमार केहू के साथ मिल के उम्मीदवार दी या तो फिर केहू के समर्थन करी। केहू के समर्थन करिए चाहे उम्मीदवार दी, लेकिन अभी रौरा सांसद जौन बक्सर के बानी अश्विनी चौबे जी, उनकरा बारे में रौरा बहुत सारा बात एगो इंटरव्यू में बोलले बानी। का लागता कि रौरा पंचायत क्षेत्र में चौबे जी जौन बानी सांसद काम नहीं कैले? हमारा पंचायत छोड़ी ना बक्सर लोके सभा में काम नहीं कैले। काम का कहाला? काम कहाला कि लगातार काम कैती। आज हई महीना दिन से हई फीता काटाता, हऊ ट्रेन तो हेकर हरी झंडी, ई झंडी देखैला से ना होई। काम के केहू ना देखेला, रौरा के देखेला के हुई है कि अरे भाई चौबे जी क्षेत्र में कातना हाली आवतानी। तो 5 साल में चौबे जी गाई घाट में कबो अइबे ना कहीं हमार क्षेत्र हो बताई। तो ऐसा बहुत सारा पंचायत बा जहाँ 5 साल में को हाली चौबे जी ना गईनी। तो जाके लोग माने कि लोग वोट दे के चौबे जी के तौर से खातिर माने कि रउआ के वोट हम दे देनी, ओकरा बाद से चाहतनी कि तनी चौबे जी के देखती है भाई चौबे जी कैसन आदमी हवे। तो वैसन आदमी को वोट देला से फायदा का कि जेकरा के हम देखे खातिर तरह सबे करी। 5 साल में चौबे जी रौरा पंचायत में दिखले नहीं ना इसको ना ना सही बोला एकदम सही बोला। चौबे जी के विरोध करता नहीं, एकरा पर कार्रवाई भी हो सकता है। कार्रवाई से हमारा डर नहीं है ठीक ना, ऐसे कि हम कोनो भी गलत बात नहीं के बोलत। अभी मतलब कि लगभग 12 तारीख के 12 तारीख के गोकुल जलाशय के उद्घाटन करे हमारे पंचायत में पहले। अरे गोकुल जलाशय के उद्घाटन करनी है। गोकुल जलाशय से हमारा का फायदा बा? आवो तनी रवो तो रवो आइल हम तो देखलो हम गराथा गाई घाट मुख्य सड़क जौन घरी बहुत काफी चल रहा या बलियो से आदमी आवत है। और वो राई पे देखम तो माने ठेहुन भर पानी लागल बा। देखनी है पुछरी जौन राउर मंदिर बाटे नदी बहतिया वही जा उनका ओनी तो उतरी उनका ना लोकल आखी से। तो गोकुल जलाशय से विकास ना हुई, सड़क के विकास चाहिए। ओकरा बाद से दूसरा बात कि वहाँ के एक दूगो वहाँ के जौन पार्टी के पदाधिकारी बनी एक दूगो हमारा के बयान दिले रही, एक बारे में हम वहीं से सवाल कैले रही। तो
कि महीना दिन के गारंटी देता नहीं कि कोई गढ़ा रोलो कि ना, लेकिन हमारा लागत कि 2 महीना से ऊपर हो गई गढ़े गढ़ा बा। तो का वैसन आदमी से बात करम। अभी आई लोग हम तो देखले हो कि वही जे मंदिर बा और मंदिर में पानी जाता उ नली के, बताई तो कतना चौबे जी विकास करतन। यही जे विद्यालय भी बाटे, विद्यालय के छोड़ी ना महाराज जो मंदिर बारी मंदिर में नली के पानी जाता। अब सोच ली कि चौबे जी कितना विकास कैले बनी क्षेत्र के। लेकिन उन्हें ब्रह्मपुर वाला जौन हो गाय घाट वाला रोड बा बनता, देखी बनत तो ठीक बा, उ तो बने के कहिए ले काम लागो रहला, कहिए पास हो गई रहला, लेकिन ओकरे के रिपेयरिंग कइल जाता। बनत नहीं हो, बनल ना काहे, ओकरे के रिपेयरिंग कइल काहे। अब तो ई बताई कि अब एगो राही बन कके एगो राही बनावल जाई, दोनों राही सही होके के चाहिए, आवागमन खातिर अच्छा रही। लेकिन अब एगो राही खराब होता तो एगो बनावा, अबू खराब हुई तो ई बनी तलिए जब मंदिर में पानी जाता। और चौबे जी अपना के बड़ा का पुजारी है कहम। तो रउरा केकरा के सपोर्ट करता? हम तो सपोर्ट अभी केहू के नहीं करत, लेकिन चौबे जी के विरोध करत नहीं। काहे कि बहुत लोग के कहा नाम बाटे, बहुत चर्चा बाटे कि चौबे जी बक्सर में ई काम कइले बड़े, हई काम कइले बड़े, बाकी रउरा विरोध काहे करता? हमार जौन 20,000 मेंबर वाली टीम ग्राम विकास फाउंडेशन बिया, एकरा नजर में चौबे जी कुछ काम नहीं कइले, ठीक नु। यही से हमार टीम विरोध कर रहल बिया। एगो हमारा विरोध कइले से ना होई, ठीक नु। हमारो संगे आदमी बाड़े, ई नहीं है कि संगठन के मालिक बानी हम तो जवन कहम हम तवने होई, कुछ ना होई। सब मालिक के देन बा। जे हमारा संगे 20,000 आदमी बा, जे हमारा बक्सर लोकसभा के अभी हमारे एगो संगठित बक्सर लोकसभा खातिर चुनाव 51 सदस्यीय टीम गठित कैनी है, वे 51 गो आदमी तय कैले सा कि चौबे जी के विरोध करे के बा। तो नया चेहरा के कर रउरा देखल चाहता? नया चेहरा तो रवा के 15 अप्रैल तक हम बता दें। खुल के कौना पार्टी के सपोर्ट करता? 15 अप्रैल तक हम कहत नहीं कि रवा समय कट के निकलता नहीं, कोनो मतलब ना भाई। जब रउरा चौबे जी को विरोध करता नहीं, जौन व्यक्ति 10 बरिस से बक्सर जिला के सांसद बानी, काम चलावता नहीं, तो खुल के रउरा केकरा के सपोर्ट करता नहीं? खुल के कहत नहीं कि हम केहू के समर्थन ना करम। एगो मान ली कि हम आज कह दी कि हम फलना के समर्थन कर रहल बानी, और कहीं हमार पटियाला मैं भड़क गइले सकी अरे ई तो हमारा से पूछल ही फलना के समर्थन कर दिल, तो हम अकेले संगठन के लेके जुझुना का करम? पोस्टर से हम ना नु जियम, वो आदमी हमारे में बाड़े तब हम जियतनी। और कालू मैं आदमी चल जिए दोसरा की तब हमार हाल का होई रहुआ समझत नु। ये से सब के सलाह से कौनो चीज होला। 15 तारीख के फैसला है। 15 अप्रैल तक हमार फैसला हो जाई कि या तो हमारा केहू के पार्टी के संगे जाके या तो उम्मीदवार देम बक्सर लोकसभा से, और नहीं तो हम केहू के समर्थन कम, लेकिन उम्मीदवार भी देम तो वैसने उम्मीदवार देम जे चौबे जी के वोट काटे। ई तो निश्चित बा कि हमार उम्मीदवार जीती ना, लेकिन उम्मीदवार ऐसने रही जौन चौबे जी के वोट काटी। अच्छा चौबे ना उम्मीदवारों हमार रही तो माने हम वैसन मतलब कि पॉलिटिकल लगैले बनी कि उम्मीदवार भी वही आदमी के बनाई जौन भाजपा में कार्यरत माने कुछ दिन से काम कर रहल बा। हाँ, आखिर चौबे जी के अब के का लागत है? चौबे जी के लागत का बात देखी, अब तो ई बक्सर के जनता बिया, बक्सर के जनता जवन चाही तवन हुई। अगर बक्सर के जनता के विकास चाही तो चौबे जी के अब वोट ना लोग दिए से कि बहुत सारा लोग के हमहू सुनतानी, हमहू क्षेत्र में घूमतनी, लोग के तो मन बनल बा कि अब चौबे जी के हटा देवे के बा। बाकी वीडियो कैसा लागल टीसू जी के बयान रउरा सबे सुनबे कइनी जा, फाउंडेशन के अध्यक्ष बानी, और वीडियो कैसा लागल रउरा लोग कमेंट में जरूर बताइम जा। जय हिंद।